ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯑꯍꯟꯃꯛꯇꯗ ꯏꯀꯣꯛꯅꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯑꯃꯗꯤ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯄꯤके ꯆꯦꯅꯦꯜ ꯄꯣꯊꯥꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯅ ꯉꯁꯤꯁꯨ ꯑꯅꯧꯕ ꯇꯣꯄꯤꯛ ꯑꯃ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯖꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯆꯔꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯆꯔꯤꯕ ꯇꯣꯄꯤꯛ ꯑꯁꯤ ꯌꯨꯝꯕꯥꯂꯣꯟ ꯄꯥꯎꯇꯥꯛꯀꯤ ꯃꯈꯥ ꯆꯠꯊꯖꯔꯛꯄ ꯇꯣꯄꯤꯛ ꯑꯃꯒꯤ ꯃꯅꯨꯡ ꯆꯟꯅ ꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯅꯨꯃꯤꯠꯀꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯣꯏꯗꯕ ꯄꯣꯠꯁꯛ ꯑꯃꯃꯝ ꯂꯩ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯡꯗꯨꯗ ꯀꯔꯤ ꯀꯔꯤ ꯄꯣꯠꯁꯛꯁꯤꯡ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯣꯏꯗꯕꯅꯣ ꯑꯃꯁꯨꯡ ꯀꯔꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯄꯣꯠꯁꯛꯁꯤꯡꯁꯦ ꯄꯤꯊꯣꯛꯄ ꯐꯠꯇ꯭ꯔꯤꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯑꯃꯠꯇ ꯑꯣꯏꯅ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯕꯒꯤ ꯇꯥꯟꯖꯥꯗꯨ ꯂꯧꯖꯒꯦ तसेंगना हारबदा युम्बालोन अमगी मनुंग चन्ना युम अमदा नुंगाई याइफन लेनबगी होनब मतमदा युम अमदगी पिथोइदब पोसक्सिंग खंजिनदुना नुमितुगी ओइना पिथोकप यादब पोसक्सिंग पिथोक्तबसे मसिना मरम ओरगा अखोगी युम्बालोनदा हेना नुंगाई याइफन लेनबगी मचा अमा सोइदनबगी ओरकनी हाबगी वाखलोनगा लोइनना ngasidi khangminarasi पिथोइदब नुमितसिंग अमसुंग पोसक्सिंग करिगिदमक पिथोइद्रिबनो हाइबदुगी मतंगदा खुदोल तमजगे मियंग तामिनसी को मैम यंगमिनसी फरेने दुदी मैम आई नोमाइजिंग नुमितगी हुजगे नोमाइजिंग नुमित से युमदगी पिथोप ख्वाइदगी फत्तबा पोसक्सिंग करिनो हाइब तारगदि फौ अमदी मरु मरांग से युमदगी पिथोक हैदबा मिंगोंद पिथोक हैदबा पोसक्सिंग ने हैतारे मरु ओइना करिगिदमक्तनो हाइब तारगदि खोइना कुरु नोमाइजिंग नुमित से खोयुम लाइनिंग थौ सिंगु ताइबंग खाइबा खोयुम खोमसिरेन संथोंग मपुरेनबा सेलोय लंगमाई नुमित सीदबनी कुरु नुमित असिदा थांगी फौ मयोन चिंगबा मरु मरांग खिबि पोखी हाइबगिदमक नोमाइजिंग नुमित सिदा युमदगी फौ अमदी मरु मरांग सिंगसे पिथोइदबा नुमित ओइ हाबसे ngasiगी नुमित सिदगी कोइ खंगमिनसी अदुगा मथंगसिना निथौकाब नुमित सिदा निथौकाब नुमित से युमदगी मरुइना मिंगोंदा पीबा फत्तबा पिथोइदबा पोसक्सी चरई फीसी ओइ चरई फीसे ख्वाइदगी मिंगोंदा निथौकाब नुमित सिदा पिथोइदबा पोसक ओइ करिगिनो हाइब तारगदी निथौकाब नुमित से चिंगु सुरारेन खाकपा पुरैरोंबा पुरांग नकाबा थंगबा नोंग निंथौ कोनखै अतोंबा अदुगा सवांग अथापदगी कोरौ निथौकाब निथौ से नुमित से सीदबने हाइतारे अदुना नुमित असिदा खोइमोम मैरा पोसेंग ngамबी सिंथा चफु साबी लोकयाई सिन्ना नसिंग पोकी मदुना मरम ओरगा मपुंग ओइना नसिंग हाइबा पांबीसी पोखिबा नुमितनि हाइदुना लौनी अदुना चरई फीसे नसिंगदगी साबा अमदी एक्स फी हाइबा यासिंगसे मिंगोंदा पिथोइदबा नुमित ओइ अदुगा लेबक पोकपा नुमितसे मसिदा ख्वाइदगी पिथोइदबा नुमितसे योट थांग हाइबदी तेतनौ योट हाइदुना खंगनै ममांगै मतमदा हारिबसे लेबक पोकपा नुमितदा पिथोइदे करिगिनो हाइबा तारगदी कोरो लेबक पोकपा नुमितसिददी खोयुम लाइनिंथौ सिंगु ओलेन हनबा अचीबा सलाई पुरी येखौगी मालेम लेफ्रेन असीबबो कोरो लनसान नरिबी वांगबन पौसानबा कोरो लेबक पोकपा नुमित असी ओइखि अदुना तेनौ योट पोखी हाइबगिदमक्ता मितै समाजदा ममांगै अहल लमनसिंगना तंबिरंबा अमदि सत्नरंबा मतुंग इन्ना लेबक पोकपा नुमितसे योट पोखी हाइबगिदमक्ता तेनौ योट से पिथोइदब नुमित ओइ युमदगी अदुगा युमचकेसन नुमित सिदा ख्वाइदगी पिथोइदब पोसक्ति करिनो हाइबा मतमदा मालेम लेबाक से पिहैदे अइगी लेरिबा लम सिगी लेरि लम अमदि लम सिगी लेबाक से मिंगोंदा युमचकेसन नुमित यारि मखै पिरोइदबनी करिगिनो हाइबा तारगदी कोरो युमचकेसन नुमित सिदा योइबु खोइमो लाइरेनमा मालेम तपाक लाइरेन हनबी लेमरेन सीदबीबो ओइखि सिलेन लयाम हुन्ना सिंगौ हाबना कोयुम ननसानबा ताइबंग थवाई योयोकनबा अदुगा कोरो युमचकेसन नुमित ओइखि अदुना मरम ओरगा हाइबदी मालेम लेमसे मालेम लेम लेबाकसे हारिबा युमचकेसन नुमितसिदा सापोंगलखि हाइदुना खंगनै मदुना मरम ओरगा युमचकेसन नुमितसिदा मालेम लेबाक से युमदगी अमदी ऐगी इंखोलदगी पिथोक फत्ते
ꯃꯊꯪꯗ ꯁꯒꯣꯜꯁꯦꯟ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯃꯨꯛ ꯊꯝꯖꯒꯦ ꯁꯒꯣꯜꯁꯦꯟ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯄꯤꯊꯣꯛꯄ ꯐꯠꯇꯕ ꯄꯣꯠꯁꯛ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯤꯛꯂꯥꯡ ꯑꯁꯦ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯣꯏꯗꯦ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯁꯒꯣꯜꯁꯦꯟ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯤ ꯆꯤꯡꯎ ꯅꯣꯡꯗꯝꯂꯤꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯂꯥꯏꯅꯤꯡꯊꯧ ꯈꯣꯌꯨꯝ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯋꯥꯆꯨꯝ ꯁꯨꯕꯤ ꯂꯥꯏꯕꯨꯅꯤ ꯀꯣꯔꯧ ꯂꯟꯁꯥꯟꯕ ꯋꯥꯡꯕꯟ ꯄꯧꯐꯥꯟꯕ ꯑꯗꯨꯒ ꯀꯣꯔꯧ ꯁꯒꯣꯜꯁꯦꯟ ꯅꯨꯃꯤꯠ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯪꯅꯩ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯗ ꯀꯣꯔꯧ ꯅꯣꯡ ꯂꯤꯛꯂꯥ ꯌꯥꯏꯔꯪꯆꯥꯜꯅꯆꯤꯡꯕ ꯂꯤꯛꯂꯥꯡ ꯃꯁꯤꯡ ꯑꯌꯥꯝꯕꯕꯨ ꯄꯣꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯅꯕꯨ ꯀꯣꯔꯧ ꯁꯒꯣꯜꯁꯦꯟ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯥꯕ ꯂꯤꯛꯂꯥꯡ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯣꯏꯗꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯃ ꯃꯌꯥꯝꯅ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯃꯊꯪꯗ ꯏꯔꯥꯏ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯃꯅ ꯃꯄꯨꯡ ꯑꯣꯏꯅ ꯁꯅꯥ ꯂꯨꯄꯥ ꯁꯦꯜ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯤꯡꯁꯦ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯣꯏꯗꯕ ꯄꯣꯠꯁꯛꯅꯤ ꯏꯔꯥꯏ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯗ ꯈꯣꯌꯨꯝ ꯂꯥꯏ ꯅꯃꯨꯡꯕꯅ ꯂꯥꯏꯖ ꯏꯗ ꯀꯨꯝꯂꯕꯁꯨ ꯂꯥꯏꯖ ꯏꯔꯦꯜ ꯆꯥꯎꯀꯣꯏ ꯂꯥꯏꯒꯨꯝꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯆꯤꯡꯎ ꯂꯥꯏꯖ ꯏꯈꯩꯔꯦꯜ ꯈꯣꯡꯅꯥꯡ ꯂꯤꯁꯤꯡ ꯆꯥꯏꯕ ꯌꯦꯜꯍꯧꯅꯕ ꯀꯣꯔꯧ ꯏꯔꯥꯏ ꯅꯨꯃꯤꯠ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯪꯅꯩ ꯀꯣꯔꯧ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯗ ꯃꯥꯂꯦꯝ ꯂꯩꯁꯅꯥ ꯑꯉꯥꯡꯕ ꯀꯣꯔꯧ ꯅꯣꯡꯂꯨꯄꯥꯟ ꯑꯉꯧꯕ ꯁꯦꯜ ꯀꯣꯔꯤ ꯄꯤꯊ꯭ꯔꯥꯏ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯄꯣꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯅ ꯁꯅꯥ ꯂꯨꯄꯥ ꯑꯃꯗꯤ ꯄꯤꯊ꯭ꯔꯥꯏ ꯀꯣꯟꯅꯆꯤꯡꯕ ꯑꯃꯠꯇ ꯏꯔꯥꯏ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯗ ꯄꯤꯊꯣꯛꯄ ꯐꯠꯇꯦ ꯃꯤꯉꯣꯟꯗ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯊꯥꯡꯖ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯅ ꯃꯄꯨꯡ ꯑꯣꯏꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯄꯤꯊꯣꯛꯄ ꯐꯠꯇꯕꯗꯤ ꯊꯋꯥꯏ ꯄꯥꯟꯕ ꯄꯣꯠꯁꯛꯁꯤꯡꯁꯦ ꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯄꯤꯊꯣꯛꯄ ꯐꯠꯇꯦ ꯃꯔꯨꯑꯣꯏꯅ ꯌꯨꯝꯗ ꯂꯣꯏꯖꯔꯝꯕ ꯊꯋꯥꯏ ꯍꯦꯛ ꯄꯥꯟꯕ ꯄꯣꯠꯁꯛ ꯃꯈꯩ ꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯄꯤꯊꯣꯛꯄ ꯌꯣꯟꯊꯣꯛꯄꯁꯦ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯐꯠꯇꯕ ꯄꯣꯠꯁꯛꯅꯤ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯀꯣꯔꯧ ꯊꯥꯡꯖ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯤ ꯌꯣꯏꯕꯨ ꯈꯣꯏꯃꯣꯝ ꯂꯥꯏꯔꯦꯜꯃꯛ ꯀꯖꯦꯡ ꯅꯣꯡꯊꯥꯡ ꯂꯩꯃ ꯊꯥꯡꯂꯦꯟ ꯍꯨꯏꯀꯞ ꯆꯦꯟꯕꯤꯕꯨ ꯂꯩ ꯀꯩꯔꯣꯏ ꯂꯟꯁꯥꯟꯕ ꯋꯥꯡꯕꯟ ꯄꯧꯐꯥꯟꯕ ꯀꯣꯔꯧ ꯊꯥꯡꯖ ꯅꯨꯃꯤꯠ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯪꯅꯔꯤꯕꯅꯤ ꯀꯣꯔꯧ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯗ ꯇꯥꯏꯕꯪ ꯊꯋꯥꯏ ꯄꯥꯜꯂꯤꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯁꯦꯝꯈꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯅꯃꯨꯄꯣꯡꯅꯆꯤꯡꯕ ꯊꯋꯥꯏ ꯄꯥꯟꯕ ꯈꯤꯕꯦꯛꯄꯨ ꯊꯥꯡꯖ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯗ ꯄꯤꯊꯣꯛꯄꯁꯦ ꯐꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯁꯤꯡ ꯑꯁꯦ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤ ꯇꯥꯃꯤꯟꯅꯔꯦ ꯍꯥꯏꯔ ꯀꯥꯟꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯉꯥꯛꯅ ꯆꯠꯂꯕꯗꯤ ꯌꯥꯏꯐꯕ ꯌꯨꯝꯕꯥꯂꯣꯟ ꯄꯥꯎꯇꯥꯛꯀꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯌꯥꯏꯐꯕ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯃꯔꯥ ꯆꯦꯠꯄ ꯏꯪ ꯇꯞꯄ ꯌꯨꯝꯕꯥꯜ ꯑꯃꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯕꯒꯤ ꯍꯣꯠꯅꯕꯗ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯡꯁꯦ ꯁꯤꯗ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯣꯏꯗꯕ ꯄꯣꯠꯁꯛꯁꯤꯡꯁꯦ ꯑꯩꯈꯣই ꯄꯤꯊꯣꯛꯇꯕꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯑꯐꯕ ꯑꯣꯏ ꯑꯗꯨꯅ ꯑꯐꯕ ꯑꯣꯏꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯩꯈꯣꯏ ꯉꯁꯤꯗꯒꯤ ꯍꯣꯠꯅꯃꯤꯟꯅꯔꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯐꯝꯁꯤ ꯊꯝꯖꯔꯒ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯃꯛꯇꯗꯤ ꯊꯝꯖꯔꯤꯕ ꯇꯣꯄꯤꯛ ꯑꯁꯦ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁ꯭ꯋꯥꯏꯗ ꯇꯦꯟꯁꯤꯟꯖꯒꯦ ꯍꯌꯦꯡ ꯑꯃꯨꯛ ꯑꯅꯧꯕ ꯇꯣꯄꯤꯛ ꯑꯃ ꯃꯌꯥꯝꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯧꯖꯒꯦ ꯃꯌꯥꯝꯗ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯇꯥꯕꯤꯕ ꯑꯃꯗꯤ ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯇꯥꯕꯤꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯅꯝꯈꯩ ꯂꯩꯇꯅ ꯊꯥꯒꯠꯆꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯑꯃꯨꯛꯀꯁꯨ ꯍꯟꯅ ꯏꯀꯣꯛꯅꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯀꯪꯂꯩꯄꯥꯛꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ